Tukaram Maharaj की। जगंदारे अंधी जैसी गाय, बछड़ा था सो मर गया रे, झूठी चाट चटाए। वा रे वा। राम नामेरो भरो अचळ छ। हावनी। अतरा अतरा साणी लोक बेटे, सारी रातेर केकेन दरगो मा। वा रे वा, काईतरी कळा मायनो। काईतरी कळा मारे, समाजेरी वाते करो, समाजेरो भजन बोलो। न दादी जाण रे, न भेन जाण रे। वा वा। भेंडो। अबे, हा। मारो पोतो। हा, झोपो, म काई करू? सुतो हुबर दादी पर चढरो। ई पवारेरो विठ्ठल। हा। तीनी भेने पवारेरी। ये सदन दी छो तो दोयरो मा धणी चुकेरो। या कत पाप फेड्यो हे मा। काई वास। उपरे दी मेघराज, अन ई काई कत गियो? गमागी का? केवढी गियो? तमो ना। हा। अबे महाराज, मन इज्जत दिनो के मारुती सुपरस्टार छ के अबे महाराज म तोन मानगो, इज्जत दिनो। अन तोन भी जतारो जो मारी भेने काई अतरी सस्ती छेनी। वा रे वा। जर मारो मातो फरगो तो तम हमार गलती छेनी। टोटली अबे महाराजेर मार गलती छे। का? लोक के दकाने। जातेन साम। वो तो ज्यादा वेरो। हा? ज्यादा छे। अरे, पहिलाच कनी रे मन तू। तार सारू एखादी स्थान बनावाळतो मग। तार सारू एक जागा रेडी करेवाळतो मग। हावा। मन काय मालूम तू ही, अरे, अब काय छेनी अब। अब जाऊं छू मग जाधवेरकडे। हा। हा, हा। हा। जाधव छ, मन इज्जत दिनो, मान लीधो, पण कोई आवो तो भेने अतरी सस्ती छ मारी भेने। मरो, मर तू पहिला। जेती मातो खराब है, मान लीधो छू। म का मरू? म का? अरे, बाई गोळे ती लढाई मारो छो काय, माटी ती लढाई मारो नी रे। अबे महाराज मन केती मन भांडे। भांडे नी, आयनी एवढी होळी लग जेवढी। अंगार छी अंगार। अब तिन्ही न्यारी। नाक छे रे तारी भेनेरी। अब इन दोई मा। हूस रेगी भुरिया घालेरी। ए नाक छे रे तारी अब। ए नाक छे रे तारी भेनेरी। इनोन पूछो, भारती बाई क्वेश्चन घाल री। दोई, ए, तू भी, हा? मार मातो सटो को छत्री। वेगो मारा, तारण मारा जिद्द। म अतरी उणार गप का संभाळ लीधो छू, लोक पूछे काई के, म कोई पूछे कोनी, समाजेर घणी वाते केगो, ई आप म जादावेन पूछू छू, वडत्यारो जी। ये जादावेन पूछू छू, तार गड कुणसो छ? अन कतरा पाडा छ तार? तार पाडा कतरा छ? हा। कच्चक्का। कच्चक्का मन। वा रे वा। भारती बाई पूछगी जोड़ी क्वेश्चन भी केते रो। हा। म केरो छू नाक छे रे तारी भेनेरी, हूस रेगी भुरिया घालेरी, सुरपणखान केरो छू तार भेनेन कोनी। वा रे वा। अन अज एक पॉइंट सांभळ। हा। सीता वो बाणेन पाळ लेती ती। वा रे वा, वा। हे पॉइंट नोट करो। हा। सीता वो बाणेन पाळ लेती ती, सीता जमी झाडती ती, ऊज बाण रावळ पाडो, रावळेन उपडी कोनी। वा रे वा। रावळेन उपडी कोनी। उपडी कोनी बाण, पण वो रावळ सीतान कु पाळेगो। बाणच रावळेन उपडी कोनी तो सीता कु उपडेगी? वा रे वा, न उपडे रे ती, ओर कन एवढी शक्ती वेती नी। तम दोई को। कोणा? तू न अबे महाराज। हा बे। पण काई तू फुकशट ये? हा, सांभळ, तार आन्सर मात के दो छू। जनक राजेर गडेर माई बाण वेती। अस बाण वेती की जनक राजा आणि सीता शिवा कोई पाडते ते। हा। बरोबर? वा। तू केची काय, वन केन लगाडेच? तू केर साव आंगळी दगाळायची वरकंती लेला। काय हागर का तार फुफीरो मिन। ए। मी केरो छू इंग्लिश है। मी। तार भेनेन भोजाई कुम। कने देमाचा रे। लेला। मार भेनेन दूच। हा। मार भेनोई। ओरो साळो म। हा। अब तार भेनेन केन देची? अब दमन आन्सर। काय घरे प्रकार? मार भेन केन पसंत करे जेन दूचू। अरे, मत छू रे। मत छू। उनोर दोईती काई वेनी। आहा। अन तार भेनेन उनुकन काई मळेनी। अन तार कन? ए? जंगी आणि भंगी 13 न 14 27 वाळे रोज। हा, ये। हाना मुद्दे पर, हानु ताव दिनो तो तार फुफी तावेती पड जाणो, अतरी डेअरिंग छ मार। मजबूत छो। रे लाडती आजो। हावनी ओडीच रे तू। सुरपणखा कडाई रे नाका। समाजेन मेल दो नी रे भेनो। ए तार बाईरो, दोईरो धणीच कच विठ्ठल महाराज। ए। आवा, आवा। सामळ रे छो। हा। वात वातच री है। वात छोडन दुसरी वात कोनी वे। वन कोणती केऊ, नाळी वात केच। हम कलियुगेर लोक छा। पुराणी लोक कोनी हम, साधा लोक। दी आई जो कोनी खर, हा। दोईन केरो जो कोनी खर, हा। दोईरो धणी छू केरो जो कोनी बी खर। खर। कत वताय पुराणे माई, तार भिया। भेन जाण रे कोनी, आरो चोडर मारा तमासा। इडा पिडार धणीच का जो इडा पिडा सूक्ष्म। अन जे बात भारती बाई, तू भी जरा मुंडो संभाळ नी याडी, हा। डायरेक्ट हनु पकड़ेची केची काई तो म तकदीर ची मारो। ए, उडी बटा। मार। अन मार फेटिया कच। ये बाम। मर रे, मर, काई जाते पैदा है। ए, मार अकले। तमारो सत्यानाश ला कागंदारे तो देशेम रे। भजन सांभळ। हा। काई केने कच। ए। आओ। वा रे वा। ए हातामा हात घाला रे। देख। तीनी टप्पीन देख, अन कोई छ काई देख तमार पवारे। ए, अंगड्या एक तो दिवोच। कत कर गो? आ बाबा, ए, हमार पवारे वाला हनवाईरी करानी प्रभातिया न मुठीम झला दचो। ए। मरो रे। वो शर्मान डगर गो। का? मारुती पवार, विठ्ठल पवार, वो बामणेरो, वो कत ग्यो? अजमेर खेतर माई डोकरी चढलेन बेटी रीती ती वन। के ना? जइया अबे महाराज। हा, याडी। रे, एवढी। ए, सांभळू नी, मार मातो खराब मेलो, गप्पे। हा, हा। इनोर छोरी मोट वेगी घरेर माई। हा। केनोर छोरी? तमार। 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 इदे आंगळी केवढी दे। इनोर छोरी घरेर माई मोट वेगी। वा, वा। छोरी अनकळता। हा। कोडी भला मारो व्यापार करती, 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 कोरपळी गामेम दरसगी। वा, वा। कोरपळी गामेम। वा। हरामी बामण, हा। कपटी बामण, शाबाश। हदनेंटी बामण। वा रे वा। काई नरमगार छोरी छ, काई काळकडी नी गल गल करती यारी छ, केन घाल लीधा मनस। वा। पड़गे मनस, मनस पड़गे तो कोई आपटे नी। फरगे होटा, वा, वा। बामण रेगो गडेर माई, छोरी डिगरे तांडेर माई। हा। डोकरी पूछी एक साणस, बेटा, हा, हा। काई ये तार जीव हरो भरो दिकारो छ, ई काई वात छ? दाड़ेन दाड़ तार पेट काको होतो जारस ना, डोकरीन पूछी छोरी की, हा। काई करू ये या, ये दादी, हा। ये नानी, हा। हम बामण करना को छे किदी। अरे वाह। अब्बा, हा। हाक मारे मन। हा। गोरखनाथ राठोड, हा, कच्ची आजो। जल्दी आ। जना मग काय को? हमार छोरी वर जणल्यान बेटी री अजमेर झाडे न साफ कर। वाह। गे कोनी काका, घणो ईमानदारी छु। हा। असे गलत कामेन जाऊ नी। जय जय। चव्हाण येन हाक मारे। हा। चव्हाण। हा। गे कोनी, ये से ढावलो करते बेटे रे। वाह। हने होतो बगेरे नी केन, इनन छोरीन ज्यादा वेवाळेन 12 देतानी 52 पाडा किदो। हा। मन रुतो वनवास तो तमार छोरी। ए, ई वात, ए, होबरो, राठोड वाळचे कर हास्यत छेने। पहिला सांभळन लो। बराबर तार वात, हमार छोरी जड़ी, उ पवार ज्यादा उ, हमार छोरी ती पैदा है। हाँ बे। तमुन काई इनकम पड़गो तो बे, भाला भीका भाई भाई सगाई किदे माई माई, थुत तमार डाडीर माई। हाव रे, कर लीदे। भेद कळी कोनी नी रे। ए, कर लीदे, तीनीन भेळे कोनी, तम आए कोनी, जना जाटोत, बाणोत, आलोत केतानी तीन पाडा दिने, उनोर छोरी हम ले रे छा, दे रे छा। तमनेन काई कम पड़गो, हमार गोरमाटीन दे रे छो छोरी बामणेन दो। हमनेन दो, एवढी आमत, वतो। वती करो सगा शेळी। वतो बस डर लागे तमाती मन। बामणेन, पछ बामण ना है तो तमार वाया। ए, बाया छ हमार। ओम मंगलम स्वाहा केन तरी बोंदी भांदेरो। आहा। अतरा को काई काई चोर प्रसाद दे देरो, भोंदली पाट, भोंदली डगर गो। ये, देख बामण। हनुरो रे, नायकी हमाक। ए, पहिला नायकी पवारे वाळे कंच। अब केर कंच। लकडीन देखन झुपडान जप घेते तम। हा, लकडीन देखन झुपडान जप घेते तम। जे सारू कच। कतकी हो, कतकी हो। मन काय मालम? तार तांडरी तोन आपटे नी। ए, मन गुलाम हेदर बनारीच को का। वाह, वाह। अन वो अबे महाराज केगो, हमने एक बात। हा। एवढी सांभळ, ए। अमिताभ बच्चन आणि अंबानी, हा। उनर जोडी मीटिंग कीधो। वाह। तमने एक वात केरो छी, घण खर वात छ। अंबानी अमिताभ बच्चन मार साडूर छिचा पर छ। मार साडूर छिचा पर छ वो। हा। चालच। येन के, कोनी हिंडतो पुतो टेशन टेशन हिंडा छी। रेत। हा। पण अबे महाराजन म केरो तू बाणेर कुण पाडो? अन अब क्वेश्चन सांभळ, येरो गड पूछेरो, मार गड पवारेरो गड कुणसोच म पूछू। वा रे वा। म पवार कते ती आई छू म पूछू। हा। म कुण छोरी दिवाया किदो छू म पूछू। शाबाश। मार जातेर पाडा बाईपट कूचू आणि 52 पाडा हुबो हुबो न केतो मार नाम मारुती गाव तो मार गुलामीन जाऊं छू। वाय वा। मातेम घाल। अबे महाराज। हा। अतरी म्हणा रडारेम लिदो का जर म रडारेम लेलदो। वा रे वा, काई छे पचा। पॅन्ट हेट पेरेरो ऊपर पेरनो, ऊपरेरो झिगला हेट पेरनो। हा मा, काई जाय छोड़ा, आपणे काई का म घणमा आमेलो छु, कोई मार दिए के चमकरो छु। हा ना, महाराज, तू रिसे मा मत, लोक भी देख रे, आपण सामू हातच घाल रे का हो? आपण सामू आरेच का हो? कोई आरे का होणार? बाई वळण पकड मेलो, तू बाई वळण पकड मेलो। ए, म ओरोज मनक्या छु बा। म उनुरोज प्रधान, उनुरोज मंत्री म। हा। काई फेटिया वडो, जर एक एक बाई होते न जात, बाई कन एक नकरा का हो, 36 नकरा छ। ए? कतरा नकरा? 36। बाई तू मोट छी, मानू छु म तू मोट छी। हा। पण तारो काम कत छ बाई, धणीरो सेवा कर, तमुन दोई भेनेन म सिका जारो छु, येर सेवा, येर मत करो, ई तो। ए? तार बाई कन 36 नकरा वेणो तो 51 मारो एक्का छु म। स्पीकर, बंदूक छ मार कन बंदूक। खालो टिगर को तो काई छेनी, तार बाई हालती चालनो। या मार कड दुकरी, या मार नू दुकरी। 9 महिना 9 दन खाली टिगर खेचन घालो को तो बंदूक। तारे भांडो। हे तारो भजन मोहन। हा। भजन काई केरो जदी सांभळ। हा। वड जाए घाघरो समाळ छोरी रात बारेना। वा रे पटिया। रात बारेना। से सोदा जना या उतार घरेना। ए तारो वड जाए घाघरो समाळ। मनको पाणी ज्यादा आयन लगो रेद। मनको भिया मार अतरा भिया ओ बेटे रे तो नी रे साणी साणी तो म येनु सारी रात काई पूछरो छु। आपण समाज वा, आपण समाज छ कतेरो? अरे वा। मन एकच मुद्दा को कतेर छा। हाव ने। काई राजस्थानेर छा? हाव। काई अफगाणिस्तानेर छा? काई अमेरिका ती आये ना गोर छा, कच कतेर? वाय वा। छा कतेर? हाव, हाव। येर मूल तो को मन। अरे कोई हिंदू केरे छ आपणून, कोई सिंधू केरे छ आपणून। छ काई आपण? कुण जातेर छा वताव नी लोक। हाव, हाव। हे याडी तार वडाळी बाप न घराळो। तार भाई राजा मनाती राजा छोरी रात बारेना। ए तारो वड जाए घाघरो समाळ। ओ विठ्ठल महाराजेन तो काईच कोनी भाम। वा। का कोनी? हा। वोन साणोच केरो तो म समजन। वा रे वा। पण मन लागो की ओरकन भजन आजेर देठेन लागो मन काईच। हे? का? अरे को बोलेर छ बोल। एक बाई मन क्या केरीच तोन, तो छोड दे तार तू बोलेर जो बोल, पण प्रेमेती बाई, मारी भेने छो तमार हनु बोलू छु केन बोल नी। हाव नी। अजे आंगेर पान सुपारी धमकी देरो छी बाई, ती बात उपरेच काय रा? सवार तू नरे तो काई करे रे? हा? काई करे? झोपडी मांड मेलो छु तांडेर भार। का? बाकल छे झोपडी। अन उपरेन लेजन माई उतारू छु इनोन। बाई, उपरेन। बाई केरी ती एखादी घर क्युरिंग करायची काई केरी। हा। पाणी ज्यादा जे हो गए। कोनी, पाणी भी ज्यादा हेगो, टेम भी हेगो, महाराज पार कर दो हमने ना। का महाराज? कोनी, वो केमेले जे केन छोड दाचा केते, 20 मिनिट कम छ। पार कर दो, काई करे ते रडते पडते डगर दामाचा हमार मंजिले नाम। ए रे सारो गोरखनाथ। हा। पाणी ज्यादा वेरो छ। वा रे वा। पण सारी रात ऊच भजन बोले ती मजा येनी, मत केतो सासी केरो छु म, ताय तो कारण अतरा मेळा भडरेच को तो काई ना काई मळच आज। उनुती हमने काईतरी सीखेन मळीये केन। पण इनो कन लागो मन काई छेनी। हाव ने। रेंद छोडो, काई काई बोल रे मन कळो कोनी मोहन। पण आपण लोक हडका सारू कत्त लढाई मारे, होळी कत्त बाळे। अरे वा। राठोडेर छोरा न चव्हाणेर छोरा दांडो काढच, पवारेरो छोरा दांडो का काढेनी? होळीर माई पवारेर छोरा का धुंडाईनी, चव्हाण न राठोडच का धुंडावची? होळी आपण माई आई कनाती? वा रे वा, ऊ काई लागच आपण? काई लागच? हाव ने। होळी दिवाळी दोई भेनेचा भिया। ए होळी दिवाळी दोई भेनेचा भिया। ए चाल। होळी दिवाळी दोई भेनेचा भिया। होळी दिवाळी दोई भेनेचा भिया। अरे वा। होळी दिवाळी दोई भेनेचा भिया। पण ये दोई भेने कनाती लागीच? वा वा। आणि अजेक एक वात देख। आपण वायार माई भांग दोचो तम भांग। हाव ने। सगाईर माई भांग दोचो। वा रे वा। काई के माझा पंच पंचायत, राजा भोजेरी सभा, भाई सगळं कचेरी। आपण जात कसळात कस कोरकोर केने। वा रे वा। भांग देन टेमेन काई केते ते पहिलार लोक? हा। लो भिया भांग। तो दो आंग। लो भिया भांग। दो आंग। अबेर लोक केरेच। हाव ने। लो भिया भांग। काढो डांग। डांग कती आवगी? देखो। ई आई कती, ई शब्द आपण एक ई करन ले। वा रे वा, सिद्ध करन ले जायेर छ। पण ये छ कतेर? वा रे वा। होळी दिवाळी कतेती आई रा भिया। होळी दिवाळी कतेती आई रा भिया। ओ बापेरो सेवा कीधी रा भिया। ओ बापेरो सेवा कीधी रा भिया। आहो, पण मन का बा? वा रे वा। आपण समाज ई तांडो तांडोच का लदगो, एक जाग सिटीर माई मोटो एरिया का छे आपण? हाव ने। मोटो एरिया म्हणजे एक बंजारार सिटी छ भाई। हा। ई गोरमाटीर एक मोठ सिटी, आता हैदराबाद छ, हा। आता जो मुंबई छ, हा। पुणा छ, असे असे एरिया छ। वा रे वा। ओर माई आपण जरा जरा छा। छा। पण आपणो भी एक एरिया का छे? वा रे वा, आपण भी सिटीम का छे? आपण भार का छा? आपण जंगल खोळाम का छा? आपण हडका, हडका किदे तो तम ओरी करो छो, ओरीर माई नायकेन हडका दावाचा, कारभारीन हडका देवाचा, कारभारीन हांडी चढच। वा रे वा। पण वो हडका हा, हा, कन्नाती बेटा। कन्नाती बेटा पाडे? हा, येन घुंडीर हडका देणो, येन चोकेर हडका देणो। कन्नाती की? का किदे? वाया रस, याडी वाया कराचा। हा। पेदा वजना 1 रुपया ओरेम गडच। फेरा फरच हातेम 1 रुपया लेन फरच, मरजना कपाळेन 1 रुपया लागच, तू रुपया आजे लगा फिटरो काऊ केरो छ? का, वा रे वा। ये वाते पुचेन काई वेगो एवढो सारी। हा, मालम। खाली काय? भारती भांडदिनी, मारुती भांडदिनी तो वेगो भजन। हा, अन दोयरो धणी वेगो भजन। हा। वेगो भजन। कज्जन पा फेड्या रे आपण दोई। आज कधी गंगा मा कावे? हा? मा एक शब्द केनी केरो का तू पापीची, अबे मराज अन विठ्ठल मराज। काका, हा। वनवासीन आसरो देरो गलत छ काई? वो तिन्ही वनवासणीच हो। हा बा। उनुर आंग पाच कोई छेई। हा, हा। मा ले मेलो छू उनुना। हा, हा। धर्माती रे, धर्मराज छलू छू। धर्मराज। जना म काई करू? दशरथ राजा एकी तांडरी। ए, गलत छ तार फुफीर वात। हा बा। दशरथ राजेन बुढापणो आवगो तो का। वा, वा। तिन्ही जणीती बेबेटाच वेरे ते कोनी। दशरथ राजेन घोर पडगो। हा। जना यज्ञ करेवाळो भी माटी, अग्निदेव भी माटी। कोई आय तो माटी जायनी उनुकन। हम तो दिने फळ। जना तो मचका मचकान खान 9 महिना 9 दान लाई। काई बाईन बाई घसली दी का? ये बाप। मार पहिला तिक्का खराब कर मेली देख तार फुफी। देख। वाते सदर तो करो। मन एक वात घण बेकार लागी। गोडा पर काई करायची की तू हनु? ए, वेंडी छू। मार बंदूक देख मेली छू। रिव्हॉल्वर मोटो, मार PSI छू। ड्युटी करले न घरे मानी वर्दी काना को तो बंदूक देखो न वेंडी मेली। जे सारू तू गोडा में क्युरिंग करायची काय? पागल। ए, गोडा आसरा होगरे मार। साणी वाते कर। न करना न वाते। तार फुफाई ऊ खारीच तो तू ही ऊ खायची। पागल। मन पागल मत कर साणो। हा। तू मारो काई लागेची? हा? काईची मारो तू? तो नजरा दाडेर काय लागला तो? म्हणून तिन्ही चोड दन तो ना वो विटलेले जाऊन दे घरे। ओनन मन का? दोईन रबाडू छू बेटा तमने। ए, दोई भाई छा। हा। विठ्ठल भी तोन काई के का? मन को मत रे, पण भेन भेने परच काई रे? तांडरी आपटे नी रे तोन। तोन। मार डेरिंग देख। हा, मन मार बाई मन के आपटरी का। मार डेरिंग याडी सासी के जाऊं जो मार तांडरीन हनु मारू छू नी म। मारो तो खाली मुल्लाम बेटरस। हा, ई तो बात खरच। हमारा छोरी दे मेलेचा। वाया वेगो तांगडी घरेन डिगरे, छोरी मुल्लामज बेटी। हमार छोरी कपड़ा ही धोना केरो। ए। घरे माय ठाम ठीकरी जसना केरो। जागा जमी ही झाणक। काई कर बापड़ी चमक मन बेटी एरी नी। डेरिंग छ। काई डेरिंग छ? कच्चा देख तो उठते बराबर आंगळ खाली वेगो रे। केरो? तारो। परिवार छ नी तमारो। वो वडी बेटी। हा। बिचारी। आपणोन तांडो मालम छे, आपण बेसेन जारे का, हम आताच का बेटे जागो तो तांडो मालम छे। हा। नाही, आणि आम्ही लेचा भिया। कत करन केर घरे मुंडा बेसा केन गप बेटे रे चला। वा रे वा। कत जायची? जाय देख सरळ मार्ग पकडन। कत? ए, अब टेमे को जुनून भी चान्स दे मा, आपण उनून सेरच, इधर से आयचा, से मार्गेन जमा, पण लोक तमुन अगर पूछे री तो अबज पूछलो सवार मळानी। अन म तमुन खरो केरो छू, म खाली देखे ना येचो अतरी दूर। म ज्यादा पान सुपारी एवढी पकडून अतरी दूर आवू नी। खाली देख्यो म अतरी दूर केन एक सारी यायचो का मारो एरियाज मन। हा, 15-20 तांडरी करलेन भी महाराज वाजरे छ, एक कुण संत छ केन देखे ना येते हम। घणे मोठे संत मळे हमने। ते भाई, अबे लगा छोरी दिनी का वेडी 30 वर्ष को। करू नी, करू नी क्या? का? जना लगा ये तीनी भजन छोडे नी वते लगा वाया करू नी। इनो सारू मुक्का दम बेटन बेसू। इनो छोडा ना वाया करे। इनो छोडा, घरे बेसारन वाया छोडू। ठीक छ। जरा सारू सेवालालेन दी शब्देर माई को हकारनो लागेच। मत सामकान हकार तो तमार पवार, हमार सेवालालेन हकार मत, पापी मुंडे ती। तमार सेवालालेन मत क, कंठ छ हमाकन सामकी याडी रो। जेरे सारू कच काई केन मोहन। वा रे वा। सेवालालेरो भजन घणो मीठो लागत रे। हाव ने। अन कतराई जर वोन हकारिये तो कम लागत मोहन। हा, हा, वा। अन वोन कतराई प्यारे शब्दे माई। ए याडी पामणी तो ई जा रे। ए भीमा रे ताने ना। याडी पामणी तो ई जा रे। ए भीमा रे ताने ना। वाह भाई वाह रे वाह। याडी पामणी तो विको कम कर। याडी पामणी तो आईच रे भीमा रे तांडेन। वा रे वा। मार भिया मार दादा ओ पूछलो आज। हा। ई बार बार मोका मळेनी। सवार पराती मरेवाळो छ। होळी दवाळी कनाती आईच। हा। आणि आपण हडका सारू लढाई कत मारेचा, तांडो तांडो का ढाळेचा, गोरमाटीरो लोई एकच पण हर जाग का मंडगेचा, 14 करोड आबादीच गोरमाटीर। वा रे वा। खाली 3% बामण देशे पर राज कररेच। हावे। पण आपण जणू का छा? आपणेन का कळरो कोनी? का कळरो का हो? हा ने। अरे गोरमाटी पर बाटी शेकेवाळ बी घणे संघटना वेगे। वा रे वा। गोरमाटी पर बाटी शेकेवाळ घणे ग्रुप वेगे। अरे राजनीती करानी कचा। हान राजनीती घुसदारेच। अन राजनीती घुसदारेच, सेवालालेर सोगन खामेलेचा केरे जुनूनो बी मार बी एक दाड चॅलेंज रच। अन वाया करानी हम ब्रह्मचारी छा केन बी हिंडरेच। ए, देख नी तो। अन खोळ। ऐ याडी पामणी तो ई जा रे, ए भीमा रे ताने ना। याडी पामणी तो ई जा रे, ए भीमा रे ताने ना। धन्यवाद। म अतरी दूरेती आयो, मन अतरा प्रेम दिने, अगर माती काई भूल वेगी तो मारी याडी भेने ती अन मार भाईपणा ती क्षमा मांगू छु। आणि मारे भजनेन विराम करू छु, पण मन एक वात केर छ, अतरी दूर हम 100 कोसेन कोस करन आये, पण अतरा इज्जत मळच करन कोनी मालम र। हमार भजनेन भी तम अतरा प्रेम दिने, हमार लोगो, हम अते तो कोनी आया कि हमारो भी रो मत, रो मत। म काई करेन रो? हा, अतरा प्रेम दिने छे ती, वो आंसू निकळे आंसू। तार गंडर में गार अंकित। अरे छोड़। तांडरी रो गुलाम, सदर, तांडरी रो गुलाम तू। हा? ता येर एक तांडरी, भारती बाई वो अबे महाराजेन पसंद कर री। ए? हा? सात फेरा फरन लायो वोन। हा। करार गोड देन लायो वोन। वोन। टांगे माई चटकी घालेवाळे कोरेर कंती खरेदी करन लायो मा। हा। वायावाळ बाई दुसरे पर निगा घाले। चमकेरी। गा हन चालतो चालतो पडो जोणी नानकी छू मोठ। चालतो चालतो। के ना? हन ठोकर मारन लायचू वन भारती। घसाडन लायची? हा, जात्रा माईती फुग्गा वेचरी ती। फुग्गा वेचरी जत्ती लायचू। आणि नीलाबाई? कतराक दाडी फुग्गा मा हवा भरेची, चाल मा हवा तोन भरूचू। आणि नीलाबाई? ए, वन कम। पण वर काई काम लगाडो तो घरे? के ना? नीलाबाई। सोबत हिंडाडे सर। पाणी दिलं। अज्जे एक छ देख। हा। वन हिसाब लेको चार रकाडे सर। हा। आणि नीलाबाई? येन वेंडी लक्ष्मी का क्यो मा? कारभार करेवाळ छ। आचो बिझनेस करेवाळ छ केन क्यो मा? फटको पुलटी मारी रे। जरा, हा, जाय, फुगायच्या वेळी पर कनाई भरोसा न करनो। आणि केन छोडा को मा। छोडा को बा। खतम, एंड। अरे तांडरी। वो दीच नी। अब भारती बंद। बंद। आंगेर, वो तो भळा जना, अजी चालेगा। तमार तमोन राम राम बा, ये लोकुन राम राम, तमोन राम राम। आणि यूट्यूब चॅनल वाळेन बी राम राम। का कतो, हम बी भजन देखाचा महाराज, काहीतरी एक एक समाजेर माई हानू काहीतरी कमेंट करते रहचा। सेरो मारो कोटी कोटी प्रणाम। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धप पकड़।